हॅलो। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बड़ा तो बड़ाई ना करे। अरे भाई वाह। बड़ा ना बोले अपना बोल। वाह वाह। हीरा कभी मुख से ना कहे। अरे भाई वाह। लाख है हमारा मोल। हाँ, हाँ। हीरार किंमत मालूम छ आपणे? हीरार किंमत मालूम छेनी। हीरार किंमत वेनी। वेनी, वेनी। हाँ। हाँ। कारण हीरार किंमत वे सारू। हाव नी। हीरार किंमत करे सारू। करे सारू। हाँ। हाँ। ओर वनज मालूम छ। हाँ, हाँ, हाँ। आपण मोत पण आपणे कन जागे पडी छ। पडी छ, पडी छ। आपणे कन छच काई बजे। काई छेनी रा। कारण हाँ। गरज नानक्यापणेर छ। हाँ, हाँ। नम्रतार गरज छ। छ, छ, छ। केर तात्पर्य ई वात केसरीक छेनी। छेनी, छेनी। जेर नाम छ मर्यादो। हाँ, हाँ। ये गामे माई। हाँ। म आते आते 50-60 लोक राम राम कीदे। राम राम कीदे। म काई मुख्यमंत्री छु काई? छेनी नी। पण गामेर मर्यादो। मर्यादो। पछ आंगे वाळो मास्तर छ, हाँ। की पोलीस छ, हाँ, तो कोई कलेक्टर छ। हाँ, हाँ। ई वरकन भावना कोनी रे। पण मर्यादो। पण मार गामेर माई मार अतिथी मार महाराज आये छ भा। हाँ, हाँ। ये गामे मर्यादो लाभो मन। लाभो, लाभो। कोनी काई? हाव नी, हाव। अन मनक्या कनच मर्यादो छ। हाव रा। बाकी जनावरे कन छ काई? छेनी, छेनी। जनावर ढेर आपणे आप खाये सोये। हाव। पण मर्यादेती बोलिये काई? बोलेनी, बोले। पण ई मर्यादो ये गामेम कळो। हाव, हाव। कारण वोर बद्दल बोलो छु। बोल रा। बोलो पाणी मा बोल सवागो विजय। बोला पाणी मा। ए, बोला पाणी मा। बोला पाणी मा। आतरीच वातु रेवा चालेल। हा वा। हा। हाव नी, हाव नी। आतरीच वातु रेवा छ। रेवाळ छ। की एखादी मनक्या आपणे माईती चलगो। चलगो। तो मनक्या रोज केरी स्टेटस आरो वाचावर। हा। कोनी काई माटी रवडा। एक नंबर मनक्या रा। जाते जाते आपण सन्मान कीदो। हा, मर्यादा करतो तो। जाते जाते आपण सन्मान कीदो, मानपान कीदो। हा, हा, हा। ईच वात उर छ। बराबर। कोनी काई? हाव नी, हाव नी। आ बात। हा। कुण कतरा खर्च कररो छ? काई अंदाज छेनी। एर काई गणित? छेनी, छेनी। हा। हा। आणि ओतराई करेर बाद में। बाद में। हा? हा। आपण मर्यादो कररो छ। हा। आणि सेत ई गोळ कतरा मिठो छ। हाव रा। मंगाळो कतरा मिठो छ। कतरा मिठो छ। पण ओती जर मिठो लागतो वे यानी। ओ। बरे हा देरो मंगाळो रे भारी लागा मिठो। ए, हा। बोला। अरे देरो मंगाळो रे भारी लागा मिठो। अंतकरण दुखो जना हुरडा मारो जाटो। बोल, बोल, बोल। असो नेड़ो मा। बोला पाणी मा। मर्यादो, मर्यादो। हाव नी। आंगेर काळे मर्यादो रे। मर्यादो रा। एखादी दोपेर पडी पामणा आगो तो डोकरी के बेटा। हा वा। ए बाबा। ए बाबा। दोपेर सरे तावडो छ। हाव रे, हाव रे। खडकी बाटी खाजो, पाणी पीजो। पीजो, पीजो। काई छ ऊ? मर्यादो। ऊ छ मर्यादो। हाव नी, हाव नी। अन वोर अतरा मिठो काई लागच काई? काई छेनी वोर अतरा मिठो। मर्यादेरो मंगाळो रे भारी लागा मिठो। वा, वा, वा। अंतकरण दुखो जना। हृदय मारो दाटो। मनक्या कुकर रोच? कुकर? आता दुःख जना रोच। हा। आसू नेणू मा। कोणा पाणी मा। बाई केरी ती नी। हाव नी। ती लोकून घर बांधता येनी। बांधता येनी कला। एक वांदरेन आणि एक सापेन। हाव। येन बांधता आवच काई घर? हा। म्हणजे स्वतः चूक कोई दिकाळे नी। दिकाळे नी। हाव नी। स्वतः चूक कोई? कोई दिकाळे नी। हा, पण दिकाळू चूक। हा। स्वतः तो कोई साळो कच। कच, कच। अमात दी केस। हाव नी। मागर 20 एकर एरी केस दी बाया छ। बराबर। लोक हाव केदच। कच, कच। पण लोक घर आन देखच। हा। मवदन को। हा। 5000 सगाई करेल छ। हाव नी। 7/12 ऑनलाईन कर के लागा गाडी। बराबर। हाव नी ना। वावर कच्चन, वावरेम झाड कसे तो घर देखलं तो। हा, हा, हा। मोठपण करे गरज छेनी। मोठपण दिले बाद। हा। हाव नी, हाव नी। मग छोड दिनो भाऊ। छोड दिनो। कनाती? म्हणजे काई वात? दिले बाण पडच। कुकरन काई? पडगी। हा, कुकरन पडी? अरे वेंडो। हा। मार सासरवाडी छ 10-15 किलोमीटर। बराबर। आणि म एकलो जमाई। हा नी। मन चला देनी मोटरसायकल। हा। मग परभाती 7 वाजता निकळगो। निकळगो। सासरवाडी करन के तो म्हणजे जरा सेटिंग करे आमू जावं। हा नी, हा नी। टकाटक जावं। पैदलच चलगो। चलगो। पण जातू जातू 10:30 वाजगे। वाजगे। पैदल के? हा। पण मार साळी मर्यादेती चहा मांडे तयारी कीधी। कीधी। होता मार सासू पाटी नाकरी। हा। मार सासू पाटी नाकरी होता की। हा। ए छोरी। ए छोरी। चाया माया रे के लागो। हा। तार भेरू अतरा जल्दी आज भूको जागोच के लागो। बराबर। पाटी वेसगी। वेसगी। अन पाटी वाढ द। वाढ द। मनी खालेलो नी। हा नी। पण मग मोठपणे कोनी। काई को? मोठपणेती कोनी। गो। की मार दिज्या डाव केई चाला। हा नी, खालो नी जमाई। खालो नी जमाई। एकान पाटी खाऊन बापू। हा। हानु किये मगोन पच खाई। बराबर। मोठपणे केना गो। केना गो। मामी। हा। मन जेवण करे काई करे छे मगो। छे नी। मग घरती पाटी खान गया। हा। डबल कशेन मरे कशेन। कशेन केवाळ? डोकरी के लाग बेटा। बेटा। तार भेने पाटी खायाच के लागो। हा। ई बाज ल। कोटा। गादी ल। हा। आणि वो कोटाम नाक द। नाक द के लागो। कोटा ई छोरीन बाज गादी कोटाम। नाक दी। मन वाटो जरी बाज नाक दिए, पण एक डाव तो किये मग। हा नी, हा नी। खाली मग। हा। दोई जणी बाजे बेसगी। दोड दोड पाटी चुरन खारी आणि। हा। मग टक टक देखरो। हा। एक ओळ केरी। कशाने केवाळ? दोई खालदी। हा। मार मोठपण। हा। मार डीले बाण पडगी। हा नी। वटाई तीन बाटी उरगी, शिकेम टाक दिनी। टाक दिनी। अन डोकरी बेसे। चलेगी। मार मोठपण 12, 12:30 वाजे ताई टिकी। टिकी। कता टिके बा? हा नी। कळगो मना, मन कोई के नी। हा। मार मज उठो आणि एक बाटी खाल। खाल दो। डोकरी 2 वाजता ही छोरी की बाटी खाल गला। खाल गला। दोपेरे। हा। बाटी मोजन मेली। तीन। अन भरारी। दी। मन तो पूछे रे। हा। पण डोकरीचा तोंडार। हा। वळली हातेम लेली, शेकडाव गाळी दिली। काई कच? जे जे रांड। हा। मार वळली माईती आछेती लेगी चोक बनाती लेगी तुम्हारो सत्या नाश। खरं मोठपण सत्यानाशे जावच। हा, नी रे। मोठपण कळलो कोनी। हा, हा। हमेन घर छे एकच। हा। तोन घर छे काई? हा नी। तो घरच बांध मेलीची। हा। स्वतःच घर छे तार। हा, करीच नाही हानू। करन ध्यान का? हा। मार घरे माई गिरी सुवाडो ए भोकनी। तरी हुशारे तरी हुशारी वतारी। ए, मार घरे बाई गिरी सुवाडो ए ढोबळे। ए, मार घरे बाई वचा सुवाडो तार ढोबळी। ये बांदरेर घर। हा। जेदन झाड पडिये, वदन पडिये। बराबर। तार घर कच्चे। कच्चे। कुई, कुई करन डगरी हिंडीची। हा। कच्चे तार घर। कच्चे। ये बांदरेर घर। हा। शेंडा पडिये, शेंडा। बराबर। झाड पडिये, वदन घर पडिये मारो। हा। तार घर काई छे? काई छे? आवची। हा। इंडा मेलन पिला काळे जावची। हा। हुशारी करायची काय? हा। हुशारी जमेनी। जमेनी। यान फत्तू महाराज कसे? हा। तरी पण मत जाय दे कुछ। हाव नी। मग? जाय दे बा। हा। हा। बकर मातेर मोठपणा आलो तो। काई मोठपणा आलो? अलगच। काई? म्हणून कनाई काही नाही वाटत। हा। कभी पमा पण खबर केली तिने। केली तिने। आई माझी। म्हणजे शे काम बाईच करीत बा। हा। हे म्हणजे हजामत करीत। हा। हा, नी रे। तू फवारणी कर। हा। तू सोयाबीन काढ। काढ। आणि पिसा यार हातेम कर। हा। ई मोठपण। बराबर। आज तो एक अलगच मोठपण छे। काई? छज्यार नानक्याती मोठो म करूचु कच। हा। पेटे म वगावूचु कच। हा। ई मोठपण ज्यादा खारी छे। अच्छा, अच्छा। पण एक मोठपण आई नी। काई? जेदन डिलिव्हरी वच। हा। जे छज्यार जणा जो नाम दायण कच। बराबर। छोरा वेतेच। वेतेच। काई कच, मालम छे? काई कच? छोरा वेतेच काई कच? काई कच? याडी फती आज पडो ए, सुरगुत फती। आणि कच करे। बराबर। अरे हुशारी बता। आवनी रे, आवनी रे। हा, हा। खरं वाचू। आणि हे काही? आणि तरी मोठपण। हा। आणि आजी मोठपण करायचं। काय काय? काई दूध छ कच ओ छोरी। हा। फुलानं दूध छ कच। बराबर। दूध रोज। गोदल्या, गोदल्या छोरा छ कच। हा। हानू। पण ये दूध आज मोठपण, दूध मारत छ बा। बराबर। दूध रोज। हा? दूध बाहेर रेव करेनी। हा। दूध मनक्या रेव करे। मग तो कने दे कोण तुम परत। पर यार मतलब छेनी। हा। आपण पिसा आपले खिशा आपल्या काढा जागा। कोणी? वटान झाला दादा। हा। ज्यूस येऊ। म्हणजे? हेच बात आपण खाजारी। हा। ये शेरावजीन बाई म्हणजे, बाई म्हणजे। हा नी, हा। काई दूध छे, फुलान दूध छे, भोदल्या, भोदल्या छोरा, 12 महिना छोरा उकळे नी, हानू कच। हा। जना वजन वाटत दूध हमारच छे। बराबर। दूध बाहेर रे। दूध केर छ? मनक्यार। मनक्यार छ? हा, दूध बाहेर छ। मनक्यार छ, मेलो दुधा कर्म। कुकरन काय राज मनक्या? बाहेर दूध छे। हा। कोनी काय? हा। मनक्यार छे। छे। हानू तार माध्यम छे। हा। बेन ठीक छे। हा। येंदू दूध छे नी। हा। पछ कुंवारपणेम का कोनी निकळो? ई बराबर। बरोबरच केवढा। हा। काही केस। हा, हा। कारण मोठपण छे ई वाते। छे नी, छे नी। येर गरज छे। हा, हा। कारण वर बद्दल बोलो छु। बोला। जसे एक मनक्या मरण जायदा। जायदा। जवानपणे छोरा मर जायदा। मर जायदा ना। बाई वेंडी वेजाव सर। वचा, वचा, वचा। वेंडी वेजाव। वेंडी वेजाव। मनक्या तो काही ना। हा। तयारी करलाच। करलाच। धोळे वेगे तरी काळे वेगे 10 रुपया में उकालच। हा। येंदून चान्स छे। छे नी। बाईन एकडा हळदी लागत। लागत। बदल 27 तारखेन मन देखे नाही। आजी। बस। 2.5 लाख एक हिरो टाके। तू काय गो? कोणी केला? म्हणजे का? बाईची आपली रेंट बे। डेअरिंग केरू डेअरिंग। हा वा। आबाल पंगत हुई। हा हुई। पंगत हुई नी आता? हा हुई। पेला नंबर केर लागो? मनक्या। येंदूर पंगत वच। हा। अरे रे, आखरी आखरी वेगळं मळे नी रे। हा। आटो माटो रांधण उरका नाक। बराबर। तरी डेअरिंग, डेअरिंग करत। हा। हा। कारण मस्त रो। हा, छोरो। किंमत देख, किंमत। किंमत। मनक्या मरगो। हा। मनक्या मरे नंतर तमेन रोणो कसो लागत? कसो, कसो? रोणो कसो लागत? कसो रोणो लागत? सांक्या दी तीन बाल बजे असं झालं। हा, बरा। अन बाई बरकाव छ। बरकाव छ, बरकाव छ। कसो बरकाव छ? कसो? आता माझा रे कारनामा। रागी मने। ए, वेडी वेगी रे, रोय, रोय। ए, आता माझा रे कारनामा। रागी मने, मने। ए बाई रोवा रा मरे मरे। रोई नी? रोज। हे साधा गणित। हा। साधा गणित छे। गणित छे। तू बाबा बनो के नाती रे, बाई I जनाती रे। बराबर। हन केली ती नी? हा नी, हा। ती बराबर कशी? केली ती बाबा आई जनाती। नाही, नाही। हा। रामराव बाबू बनो के नाती रे। काही धंदाच बना। बराबर। आई वाया किदो तरी बाप छु। हा। अन कोकणी बापच छु। हा। तम छज्या जणे शिवाय याडी होनी। बराबर। तमेन कुवारपणेम याडी केली। हा, हा। रामराव बापू 87-88 वर्ष वेगे। वेगे। कोई काका के कोनी। हा, हा। वो वेंडीदार लागो मत। हा। वो काई केव करच। हा। प्राध्यापक गजानन भीमराव जाधव, राहणार अलिबाग, ये भिया समोर चालू विषय पर 1001 रुपया बहुमान मिळेल, जेरबद्दल धन्यवाद। धन्यवाद। कारण ध्यान रखा। हावरा। लाख रुपया बाप कच। कच, कच। येन कतरार कच? लाख रुपयारो बाप कच। साधा गणित करो। हाव नी। लाख रुपयारो? बाप। पण येन 50,000 याडी केणो कोनी? हाव नी। केणो नी। याडी छे नी? हाव नी। पण येन 50,000 केणो नी? केणो नी। जोकडो काई दमडी कच बडा। दमडी म्हणजे? टमरे नाम छे नी मतलब? बराबर। आवडी कचोळी लेती छोरा नाम किंवा मार नाम लखावा लागे। हा। ये तो कधी छे काई? छे नी। लीलाबाई चव्हाण कर। हा। लीलाबाई फतसिंग चव्हाण। हानू लगाव लागे। हा? दुसरं काय लगातो? बराबर। कचोळी लिए तरी मार नाम छेनी। हा। आणि तरी मोठपण। काई मोठपण? काई मोठपण? हा? बाई लक्ष्मी छ कच। हा। बाई हानू छ कच। हा। लबाड वात छ। लबाड वात। तमार से माध्यमेती भरम काढ जाऊ छु म। हा। लक्ष्मी बाई लार रेनी। रेनी। लक्ष्मी मनक्या लार। मनक्या लार। अब ये तो माझा बुडी करायला आता मार बुडी लक्ष्मी आहे। कारण हमार चालू विषय पर वरखेड देवधरी हमार सरपंच साहेब समिती 101 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। धन्यवाद। माध्यमेती काढलो। हा। लक्ष्मी बाई लार रेनी। हा, वशार बुडी करायला नवीन लक्ष्मीच मळीच कला मला। गलत छे। हा? लक्ष्मी मनक्या लार रच। मनक्या लार रच? कुकरान रच? कोण काय वाटत लक्ष्मी बाई? बाई लक्ष्मीच। म्हणजे वो घरे मोठ वेगी। हा। लक्ष्मी के? हा। पण काही करिये। काही क्षण करिये। लक्ष्मी छे नी? काही करिये। कधी जाय? जाय नी कधी। अबे लक्ष्मी मनक्या लार रच। मनक्या लार रच। हा। कुकरा? अबू लक्ष्मी छे। हा। हानू जारी छे। जारी छे। फोटो फेरू काय? फेरतो। फेरू काय फोटो? फेरतो। हानू जारी छे। हा। पण मनक्या मारवा काईच लागे। हा। आपा खाऊ चाहिए। हा। लक्ष्मी फोटो फेरे। हा। कत जारी छे? कत? कत जारी छे? कत? होटो। होटो। उठू काय? हा? तो लक्ष्मी आवाज। बराबर। ये धंदा छे। करवाच। माध्यम घाल गेले लो। हा, हा। लक्ष्मी बाई लार छे। छेनी, छेनी। मनक्या लार छे। हा। साधा गणित छे। काई छे? आणि आखरी हिशोब दे। हा। की छजी अडचणी छे। हा। नानक्याती मोठो किदी छे। किदी छे। आणि फारकती वात आवगी। आवगी छे। दोई जणा फारकती वात। आवगी छे। छोरा कोर्टेम छे। हा। केन दस कोतो? छोरा बापेन दस। का पोसी कोनी? पोसी। नानक्याला दूध पराई कोनी? पराई। का वन देनी? वन देनी? आई माझी वेदा होती। होत कनी कोर्टेम? हा। आई माझी। 7 वर्ष तो पोसे नंतर मन देव लागत छे। बराबर। आणि मग मरे नंतर। हा वा। आता बाबा रे। आजी मोठपण वाटत होतो ना। काई छा? एका नाव पामणी चलगी। हा। आपण हिवशी करी सारू करायचो। काई करायचं? चार पाच राहील। हा। आपण लगाणा फोन। लगाणा फोन। ठीक आहे नी? ठीक आहे नी? अरे कोणती जन्म? हा? हा। हा, ठीक आहे नी? ठीक आहे, हा। आवनी ती जन्म। हा। भकम लोक नाही रेला मिली बाई। बराबर। हा। हा। मग फोन मोन लगावनी। हा। गरज के तुझ? काय कीजी? बस, ठीक आहे। हा। हा, वेगळं आपलं काम। हा। बस, ठीक आहे। ठीक आहे। नाही तो? नाही तर? हा? विचार मारते कुछ। पच? दुसरं लिहायचू। हा? हे, हे करी। बराबर। काय केरी वात असं का? हा, आणि हा। जनक बाई पामणी चाहिए। हा? आई क्या बा? शेर गॅरंटी। हा, आणि हा, आणि हा। हा, आणि हा। जमीन, जमीन। जमीन। हा। हा। कबड्डी रमेलो तो शे। हा। कबड्डी शेर रमेलो। रमेलेच। बरोबर छे? हा। लारे जे रेस छे नी? हा नी। लारे रेस। आखरी। हा। म्हणजे ते कसं म्हणाल? हा। हा नी। आता काही हानतच वेगळं। हा। हात पकडून बाहेर काढा। बराबर। सीतार हानू तो है। हा। सीतार हानू जो है नी? काय हो? रावण जर आहे ना? हा। लक्ष्मण जता तो। बा, जता है। हो जाए, एक काम करे, इसके लागो। काई? कवडाई काळा जा। हा। काई वे जाय। वे जाय। ये रेषेर पर पग मत मेले। मेलेस मत कला। को? हाव नी। होतच। हा, हा। लबाड थोडा केरो छु। हा। सेन मालम छ बा उतरू जो। बराबर। मार मुंड्यां को। काई को? हम जसे जंगल में जाले दोई भाई के लागो। हा। आणि ही रेस छे। हा। ये पर पग मत मेलेस। मेलेस मत। किती हुशारी? हा। आंगे वाले। पिढ्या नाक लागो। हा। एक पग हानू कर केला। कर। हानू कीदो। हा। पकड़े तो हातन पोबांड्यास कर ले। हा? मारी वसत छ पछ। हा? जसे गुजारी की चले ले जाऊ। अरे माता रे। लागी। देवचंद काका, हा। तू लोड मत। हा? तू चार ना लोड मत। ले, ले। हा। आजी 10-12 वर्ष ये बात लोडच मत। हा। पण 10-12 वर्ष नंतर कॅन्सल करी। हा। ले जाईल मेले। हा। जीवनेर माई किंमत केरो छु। का? हम रामेरे सीतार वनवास गाव किदे। गाव किदे। मरे ताणी। हा वा। हमेन हमारो वनवास कळो कोनी। कळो कोनी। हमार जवान छोरी विधवा वेगी। हा। हमार जवान बोडी विधवा वेगी। वेगी, वेगी। एक दन म तेरी पर गो। गो। असो जवान छोरा मर मेलो। हा वा। गोरदीप बाई। हा वा। वेंडी वे मेली। हा रा। अन टक टक देखरी। देखरी, देखरी। जना भजन तयार कीदो मा। हा, हा। की वनवास राम सीतार बोलू किदे भा। बोलू किदे, हा। पण हमा घर कवडा वनवास है। ई देखे कोनी, हा। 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 वो वनवास म देखो। देखो। अन बाई वेंडी वेगी। वेगी, वेगी। जेदन मटी वेगी। हा। जेदन मटी किदे। किदे, किदे। मातेर कुकू पुस लिदे। पुस लिदे। गळे माई डोरला। डोर लिदे। जोडवा काढ लिदे। काढ लिदे, काढ लिदे। जवान छोरी। हा रा। हो सब साडी पेर लिदी। पेर लिदी। अन ओर मालकेर मुंडे पर हात फेरन रोई। रोई, रोई। वो तो हम हजार लोग बेटे। बराबर। जना रोई कसो वो? कसो? नवे नवे कपडा पेरा मेलो साहेब। नवे नवे कपडा। ओ, बिगड़े जसे म्हणून मार सांग। मार सांग। तारडीलेरो गाला तारे। कपाळेरो रपिया मेला दिकोदा। तार मारी रोरी रा। अरे मारे रा। रोई कोनी काई? रोई रा। बरकाई। बरकाई, बरकाई। वेंडी वेगी। वेगी। अन मरगो। मरगो। तरी मुंडे परती हात फेरली। फेरी। अन काई की? काई छा? एक वेळा बोल मुंडे दी रे साहेबा। एक वेळा बोल मुंडे दी रे साहेबा। तारे मारोणी दी। अरे आधी बाडी खराव रे साहेबा, बडे प्रेमेती। थोडा गोया गाली रे। संदीप भाऊ राठोड, हमा गुरु उपसरपंच साहेब, रेवाळ बोरमळी, एन सम चालू विषय 501 रुपया बहुमान। धन्यवाद। देखे हा। हा वा। वनवास देखा, वनवास। देखा, देखा। तार वय कतरी छ? 36 वर्षेर वय छ। तार छोरा? 4-5 वर्षेर छ। अन असेम तार कमी ज्यादा वेगो तो? कवडा काळ छ मार घरे बाईला। अभी रामेपेक्षा सीतापेक्षा वनवास कमीच काई? कोनी, मोटो छ। अन मोठपण करच बाई। हा नी। मोठपण जमच काई आता? जमेनी, जमेनी। येर नाम छ वनवास। हा। येर नाम छ वनवास। वर नंतर। हा वा। वर नंतर। हा वा। चार पाच जणी डोकरी डाकरी वरकन आज आवच। आवच, आवच। आणि वो छोरीन काई कच? काई कच? बारा शिवारा मेलगो। से मेलगो, हानू वोन समजावच। समजावच। समजच काई वतू? समजेनी, बाई काई केरी छ? बाई काई की? काई छ? काई करू बारी आवेली रे साहेबा। काई करू बारी आवेली रे साहेबा। सोने चांदी ना। अनिल। हा, हा। काई करू राजवाडेला रे साहेबा, राजगादीना। वा, वा, वा। कामेला गोय गाली रे। ए जोडी। बरकाई जो को हम देखेचा। हाव रा। काई कचव? काई कचा? काई करू मारी हवेली रे साहेबा। शेतीवाडी ना। काई करू राजवाडेला रे साहेबा। सोने चांदी ना। कामेला गोय गाली रे। वा भाई वा वा। हिची किंमत। हा। इंगळी आहे की इंगळी? हा। नानक्या से विचूची गई। विचू काई करायचं बरं के जाऊन? काई करायचं? डोकरी गी हाटेम। हा। जत्राम गी। गी। आवडावडा पोतो वर। पोतो, हा। जत्राम। हा। छे जत्रा वेगो। वेगो। अन आखरी आखरी। हा। कोंटार माई। हाव नी। रबलेर विचू वकरे। वकरे, वकरे। प्लास्टिक। हा, वकरे। छोरा कुदेन लगो। कुदरो। दादी। दादी। जो मन विचू चावछ। चावछ म्हणजे चावछ। छोरा रोयन लगो। हाव नी। डोकरी केलाग, बेटा। बेटा। सवार आजी आवा केलागो। आवा। अन पहिले विचू लेला। लेला। पहिले विचू। लेला कला। एक माटी विचार किदो। हाव नी। अरे बाप रे, रबलेर विचू सारू 6000 आता रोज केलागो। बराबर। तो सासीर विचू कमी खपी केलागो। हाव नी। असे दी डबात भरलाई। भरलाई। काही काळे काही गोरे। बराबर। असे, असे। हा। हाव नी, भरलाई नी। हा। हा। विचू कसे रच? कसे रच? सन सन रच नी? हाव नी, हाव नी। डोकरी आवगी। आवगी। आणि दुकानात लगारो। लगारो। वो तो डोकरी भाव काढी। काढी भाव। ए बेटा। हा। बाबा। हा। विचू केवढा दर म्हणे? आजी 10 रुपयाचा। कोण केला आजी 10 रुपया थाय म्हणे। बराबर। डोकरीन वाटो। हा। मोठे 10 किलो केला, नानक्या 5. 10 कला। बेटा। हा। हे 5 रुपये घे म्हणे, लहान वाला दे म्हणे। बराबर। कोर के लागो। हा। आजी। आजी। इथं भाव होत नाही म्हणे। हा, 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 हा। भाव सारखा झाला। सारखा झाला। नाही रे, नाही म्हणते, लहानसा दे म्हणे। हा। आणि 5 रुपये घेऊन घे म्हणे। घेऊन घे। भावच होत नाही म्हणे। भावच होत नाही म्हणे। काऊन रे म्हणे? काऊन रे आजी? तू लहान घे आणि मोठा घे। हा। दणका सारखाच आहे। बराबर। आता हानूच छे। हा नी। कारण बोल रो छू। बोल रा। नवे नवे कपडा पेर मेलो साहेबा, जारोची। जारोची कत। तार डिलेर कलाल तार कपाळे रपिया। मेलोची कत। मटी करण डिग्या आणि डिगऱ्या, डिगऱ्या। छोरी वेनी वेन हानू बेटी वेरी छ। बेटी छ, बेटी छ। 10-12 एक डोकरी छ। हा, हा। लोक हानू बेसगे। बेसगे रा। आणि दिवा शिकवाडी केरे छ। केरे छ, केरे छ। जना छोरी काई किदी? काई किदी? चारी वाडी ढूंढी आई रे साहेबा। चारी वाडी देखी आई रे साहेबा, कोणी दिसार। हा, बोला। सारी गामे बाबा धावो रे साहेबा, मन आजार। हा। पांगरी वाळे रोई सर। वा जोडी वा वा। कारण हुशारी करो मत। हा बा। जत्ताड़ी मनक्या छ, वत्ताड़ी शाणेती डेरिंग छ। हाव रा, हाव रा। एकदा ई वाघ चलो जाय। चलो जाय। मातेम धूड घालन रोण लागेल, डबल मळेल चीज छेनी। मळेनी, मळेनी। हा। हाव नी। जको मुको मारा माराच कसे। अरे वा वा। अब तो अलग धंदो पकड़ी छ। काई छ? हा बरं? काई? अब एखादी मनकी आंगणे कन बेस जा। हा। गतको खपका जाता मैं। हा। आणि आजी डोक दे। काई कर? याडी तोंड लागो काई कर। बराबर। आता खपकाय लागी नाही। हा, निरा। कारण झडपो रे बडा झडपो। हे करायची। हे काय मारे जागा छे निरा। आणि आजी डोक दे। हा। झडपायेर बात छे काई? हा। कारण नेहमी पूछू। काई? बाई मनक्या चार आडनेम हात फेरते रो। हा? बदी तबियत आच रच। इशारा देरो छु। बराबर। एक डाव वाग चल जाय ना। चल जाय ना। अरे कवडी स्टेट भी है। फेल जावछ। हा। हाव रा, हाव रा। वाघ भुकेन, साळ्या भुकेन लग जावछ मत। बराबर, बराबर। हा। हाव नी, हाव नी। हबाल कोनी माटी। कोनी। कवडी ताकतवान बाई भी है। हा। आमदार भी है। हा। जाव काई जागली ना। जायनी, जायनी। आंध वदरी माटी भी है। हा। हात पकडेन हिंडी है। हा, हा। पण श्याणेती कुकू लगाया। बराबर। करण बोलो तू। बोला। कवडा गाम साबी। हाव नी। जसे चार सगळे गाम छे। अच्छा, अच्छा। एकच गावरान कुकडो बांग दे। हा। पुरो टांडोच उठ जाव। उठ जाव, उठ जाव। उठे नी? उठ जाव सनी। तरी कळेनी येतो ना। हा। येतो मोठपण चालत। हाव नी। एकच कुकडो बांगो तो आवडी बोरमई उठच बा। उठच, उठच। हाव नी। जको पिला गमाना के साधारण घरधणी से पूछो तो पीरी पिला कच्चा? कच्चा, कोक कच्चा। कोक है कच्चा। हा। कोक है ती बेजा। ए, नी। काई करे बडा। हा। काई, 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 वेंडो वे लागो। हाव नी। हा। अन पागल म्हणजे आता सुकारो छू नी। हा। येंदुर पगेली सुकारो छू नी। काई कथा असो तो? लार कमी पावडी काई मग। हा। हा, मस्त। हा। येंदुर काळे सुकारो। ओ, कच काय तो? काई कच? हा? मार मनन मालूम। हा? लोक कच? हा। मनक्या बिगडगो कच। हा। अरे मनक्या बिगडो कोनी? हा। येन बाई बिगाडी। कुकरन काय वाचू? मनक्या बिगडन छेनी। हा। बिगडन रा काई? कोनी रा। ये बिगाडी। कुकरन बिगाडी छा? ऊपर भजन जमा। काई छा? मनक्या बिगडेनी, ओन बाई बिगाडत। आहा। तुझे जगो जागेनी, बिगाडत। मनक्या बिगडेनी ओन बाई बिगाडत। सुते जको जागेनी। पण लगी निंद जगाडत। हम बिगडे कनाती न बिगाडी कु जोकड़ के जाऊ। हा। बेन छे जाय। काई? आप तो एकच छोरा आणि एकच छोरी छे। हा। पण आंगेर काळेम कतरा कतरा छजिया? कतरा करा? सात सात, आठ आठ छजिया। हा, हा, 10 10 रा। रनी? हा। बाज कोनी मळी हेट सोगे। हा नी। पण आबे ताई तम टीव्हीम कोनी देखे, हा, हा। पेपरेम कोनी वाचे, हा, हा। अन पुराणेम कोनी देखे। कोनी देखे। की सात आठ भाई छे भा, हा। कुंवार पडेन दी तीन नाळी खादे काई भा। हा, हा। नाळी कनाती व्हायचं हा। कनाती व्हायचं। येंदूर पगेती। हो काई? काई करत? काई करत? मंतर समजू का नाही? हा? अलगच मंतर छे। काई मंतर छे? हा? हा? एके घरे माई सात सात भाई। वा, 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 हा, हा। हम कुंवार पडेम नाळी खादे काई। ए वा, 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 वा। एकादी सांभळे? हा। चार पाच भाई ज्यादा वेगे भात तीन नाळी खाव करता। हा, हा। हम एकच जागरी ते। हा। अन मोटेर वायाच हुयो। वायाच हुयो। रात भर सोय देनी। काई कचो? हा? काई छे? छोज मी नाम कदन छोरा रे? हा। बाप अलग खाऊ। हा। का रे? काय हो? मन पटेनी। वा रे वा। नी रे, 20-22 वर्ष पटो। हा। छोज मी नाम पटो कोनी। पटो कोनी। कोण कुकडे नाही बघा। तू दे दे गो। करना की नाळी? हा। धाप की नाही? हा। नाळी पुरी मत कहो कधी। हा। कमी करम झडपो कुछ। अतरा सुंदर व्यवहार रे संसार रे। हाव नी। सातही भाई एक जाग खारे, एक जाग सोरे। बराबर। जो कोण छोरी मी नाम काळे की बार। हाव नी, हाव नी रे। जो कोण नारी बुरी मत को, ये धंधा नारी बुरी मत को। हा। ये हम किदे? कोनी। मे नाळीच खायचं बा। हा। ई घर छे। छनी। आत खाले। बराबर। तार काकार पोटाम खाले। हा नी। आता तो कोण रगाडी नी? हा, हा। आता ही रगाडी पडे। कत? भयानक थंडी दवाळी वेताणी। हा। मोठा पाय दिले की सासरवाडी। वा, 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 वा रे भाई वा। येदूर सारू काही बांध मेले माडी। हा, हा, हा। थंडी माई आकडा। सुते जागो। वो चले गे। हा। उई गरीब मनक्या। हा। ओरी घर सदर घर छे। छेनी। ऊ केला बेटा, आवज घेतो रिशेती। हा। ये मामार कोटाम खाऊ करो। बराबर। कोटा काही लिपण रच। रे नी। थंडीम जे आकडा येतो बाई आकडा येतो। बराबर। मग का हानू बोलू छु? काही वात। अनुभव आले अंगात तर या जगा सांगत असे। बराबर। आणि दुसर बा। काही छा। कधी आता 2 मिनिटं तयारी कर। कुकरन? कुकरन काही? अब आते ती आवडा आंगणची। हा। आता दी रूम छे। हा। रातेर नाळी वेजा आज रातेर। हा। परबाती तयारी कर। काही करस? वो बतावच नी। हा। हम कशी साजो। काही बतावच? गोबर कमी मेंगोच काय? ए, फुकटेरच गोबर सर। पाणी? पाणी फुकटेरच। अतरा फुकटेरा बे दुसरे दिन बतावच। काही करस? फुकटेरो गोबर, फुकटेरो पाणी। वा, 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 वा रे भाई वा। सडा नागरी जसो तारामती राणी। वा, वा, वा। अब कता दूर सांगणार आहे? 20 फुट जागा हो। आले माहिती सुकोरा सुदे जागो जागे। फुकटेरो गोबर, फुकटेरो पाणी। वा, वा, वा रे भाई वा। सडा नागरी जसो तारामती राणी। वा, वा, वा। आती ती अतरा नागरी रिपोर्ट जा ए आड कोनी। तो नसा बेजाव। बेजाव कोनी। पण कोनी। हा। बतावच वो। हा। आले माहिती सुको। गाडा जाओ बाई बिगाडो जाओ। एवढी एवढी नाकली ती। हा। एवढी नाकी कोनी। हा। जरा मोठ काही बोली कोनी। हा। जे आज कला वरून नाकले तर। आपण बाद नाक्या। सवार आपण नाकल्या। हा। तरी जमिनी। हा। ओतरा माझा कुकडी। कुकडी। वरती। हा। वो कुकडी तो गाईच। काही कर? खूड। खूड। कर, कर करीची कसं? हा। चल, चल लटावा कळी गोदा। बराबर। कुकडी काय अशी अशी लटारच काय? कारण झडपो रे, बडा झडपो। हे काय केलं ती? करवाच। मग खरंच बात केली नाही, भजन भजन काही नाही। हा। भजन कोई सांभळे नाही। हा, हा। लबाड बात छे। हा। भजन भजन कोई सांभळे नाही। हा, हा। आप खर बात सांभळे छे। बराबर। हा। हा नी। जमीन बाबू। हा, हा। कारण काही काही बात केली, काही काही समजले। समजले छे। इशारो के जारो छु। हा, हा। हा। अब आंगे जमाने मारकूट करे। हा। बाई मनक्या ना। हा नी। तो आवण रो बा। हा रो बा। अरे जाओ। चालेल। खरं कोणी? मनक्या एवढी दिसाल दे ना। हा। तो लहान वाटलं। अब ई घर सकुरो। हा। सकू मुकूच काय आता? ठीक। ई घर सकुरो। हा। ई घर बेबीरो। बराबर। अब सकून ठोक पीट चालू आहे। हा नी। वो आवण रो। रो। ये याडी दिसा। हा। बेबी याडी। हा। हमार तो आवच। हा। एक आसू काढे नी। हा। बगर मळेर चल जावच। हा। ई डोकरी पमाव। बराबर। अब वर सेवात बरोबर उ कसे रोच? हा नी। जो कोण फोन लगे। काई? बेबा। बेबा। काई याडी? काई याडी? तुटी गया। हा। ये रोय उसारी। हा नी। आणि वर रू फुटलो। हा नी। देख ना कामे धंदा। हा। वर गंधा शेखर बाबा, वर मजूर नावडे नी। नावडे नी। आणि येन रोय उसारी। हा। जवळ वेताणी। हा नी। छोरीनी वाटो। हा। मारी तब्येत ठीक लागो। बराबर। भेटन चल जाऊं। हा नी। आई। आई। आए तो 6-7 वाजगे। हा। देखी तो डोकरी सब बरोबर से, से बरोबर। हा नी, हा नी। रोयर मतलब छे। छे। ई निस्ता रोयनच बरे। हा। मळे सारू। हा नी। छोरी रातभर खालदी। खालदी। आणि परबाती 7ेर गाडी जाऊ करताय। हा। हाते हम सुटक्या छोरान लेलदी। लेलदी। आणि डोकरी उठाडी। हा। याडी गाडी आजा उठ केला। चाल केला। डोकरी केला। अमले। कला आपणी आई तो आई सेमी सांज आई के लागो। हा। दन सुधी आता तिच्या ढाळ काढती। बराबर। आणि आप उठन परबाती चाली के लागो। हा नी। तरी डोकरी तयारी। तयारी। रोय। हा। वर गाडी हुकरी। हुकरी। बस स्टँड घाई घाई ती जारी। हा। डोकरी लागली पमाव। काय का? बेबी। हा। काय याडी? काय याडी? थांबतो रो। हा नी। थांबेच नी। हा नी। वर गाडी हुकरी। हुकरी। बेबी। बेबी। काय याडी? काय याडी? काही जो। हा। ऑन करे। हा। म्हणजे फुल तयारी आहे। हा नी, हा नी। वो तयारी छे। छेनी। Bus stand 5 minute गाडी लेट वेगी। हा। अब दिशी आटा बेबी, बेबी सांभळी। हा। बेबी। हा। काई याडी? हा। की काई काई करी केला? हा। बेबी, बेबी करी केला। हा। काई करी केला? काई करी? ओळख लिदी। हा। अभी रान मळेनी केला। हा। अभी मळेनी। मळेनी केला। अभी लोईनी केला। हा, हा। काई कोनी केरी केला गो? हा। बोले हाते 5 रुपया दिनी, पड जाय। जमीन भला। हाव रे, हाव रे। जमीन हात दुखी जाय। हाव नी, हाव। कारण बोल रो छो। बोला। बोला पाणी भा। बोला पाणी भा। ए, कोबड्यानी बोली तारा मोबाईलमा भराला। पाणी भरा दुसरे ना तारला। रसा पाणी भा। बोला पाणी भा। नानक्यासो प्रश्न निर्माण वच। काई छ? भगवान कृष्णेन। हा। दी बीर छ। छ, छ। कतरी छ? दी बीर छ। सत्यभामा। हा। आणि रुक्मिणा। रुक्मिणा। बराबर। राधे कृष्णा का कच? हा, वही बराबर। शे बरोबर छ ढेर। हा। तू केरो लोगो शेच बरोबर। हा। दी घरे टांडरी रेर बाद में भी। राधा लगाम राधा कृष्णा कच। म्हणजे काही वात छ भाई। हनुच महामानू छु। हा। हात मन कच। हनु दोईन तू ये। वेंदो छे। हा। काही कळेल नाही। ई तो पॉइंट कळी जाय हमेन। हा। अरे दी घरे टांडरी रेर बाद में। हा। ये नाम सत्यभामा आणि रुक्मिणा। हा, बराबर। पण कधी छ काई फोटो वंदु? छेनी। जत वत देखीस तो राधा कृष्ण। हा। जत वत देखीस तो राधे कृष्णा। जत वत देखीस तो राधे कृष्णा। जत वत देखीस तो लीलाबाई फतुमा। बराबर। हनुच की। हा, हा। आजो, आजो रे खेलाडी भाजा। आजो, आजो रे बेराळू भाजा रे मा। जैशा परी ठेवे तैशा परी राहावे, कौतुक पावे संचिताचे। मागण ढोलकी मोलकी छे तरी मत जमा नको छे। हा। अभी वाटवत म्हणून कोच कोनी भा। उदय भा जरा खान हानू काही वाटेन तमे। चला। तमे वाटे यार लंगडो घोडो यार लंगडो वेजा, लंगडो देई नी वेनो। हॅलो। काही वेजा। हा नी? आप कनाई कनाई आपणा जमीन 5 लाखेती जारी छे। हा। भारी जमीन। 5 लाखेती जमीन किंमत छे आपण। पण जत रोड आईन के रोड, वजन 5 कोटीती जाव। तो ई रोडेर जमीन छे मार। तमार कतरी काळी बी है, हा। मार टेकडाई बी है। तो हायवे काई निकली हायवे। समृद्धी रोड छे। ई बाबा समृद्धी रोड एम छे। येर ओतरीच किंमत आव। तरी काय? ये बात ध्यानात काढून येऊ लागत। मग काही आता आपला कोणी समृद्धी वाला मनक्या छु। वाटे लगीन करेन जागा मध्ये मारवाड्या। प्रभु पाडू जुना ज्ञान देदा रे।